देश के रतनमा बाबा साहब रहे। देश के रतनमा लिख गईले संविधान हो। ए भैया लिख गईले संविधान हो। देशवा के खातिर कितना मोर मिट गईले, तब मनवादी नहीं कुछ कई पहिले। देशवा के खातिर कितना मोर मिट गईले, तब मनवादी नहीं कुछ कई पहिले। धन्य धन्य उपहार माई दिहल जनमवा, पूजे जिनका दुनिया जहान हो। बाबा साहब रहे देश के रतनमा, बाबा साहब रहे देश के रतनमा लिख गईले संविधान हो। ए भैया लिख गईले संविधान हो। लिख गईले संविधान हो। कैसे बीतल होई उनके समैया, नहीं धई पाई लोगवा अपन कमैया। कैसे बीतल होई उनके समैया, नहीं धई पाई लोगवा अपन कमैया। कैले पढ़ाई बाबा लिहल लड़ाई, कैले पढ़ाई बाबा लिहल लड़ाई। देशवा के खातिर दिल जान हो। बाबा साहब रहे देश के रतनमा, बाबा साहब रहे देश के रतनमा लिख गईले संविधान हो। ए भैया लिख गईले संविधान हो। सन 1947 में देशवा आजाद भइले, सन 1947 में देशवा आजाद भइले। देशवा मोर महान हो। बाबा साहब रहे देश के रतनमा, बाबा साहब रहे देश के रतनमा लिख गईले संविधान हो। ए भैया लिख गईले संविधान हो। मिक्स बाय MR रिकॉर्डिंग स्टूडियो अगरोपट्टी चौक।